मतलब आप मन 600, 700, 800 से लेकर के पूरा 1000 होती, जितना के आप मन लेना चाहत हो उतना के आप मन ला मूर्ति मिल जाही। देख सकत हो ये कितना बढ़िया बढ़िया मूर्ति है यार, बहुत बढ़िया मूर्ति है। पूरा नज़ारा आप मन ला दिखात हन घुमा करके, ये देख सकत हो आप मन। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी जगन ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमर बप्पा जो है बहुत जल्दी आने वाला है, जो कि अभी 27 तारीख के आने वाला है संगवारी हो। सब्बो गाँव में देख सकत हो, लइका मन पंडाल बनात हे, ओकरे बर ओकरे तैयारी चलत हे। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ धरमजयगढ़, काबर कि हमला बप्पा ला भी लाना है। तो हमन देखे जात हन बप्पा जी के मूर्ति। तो संगवारी हो, चलो हमन देख के आथन। पहले एडवांस बुकिंग देना पड़ही संगवारी हो ओला, वो जो मिस्त्री है बप्पा जी बनैया ला, ठीक है। तो चलो हमन चलथन धरमजयगढ़, देख के आथन वहाँ कैसे कैसे वहाँ के मूर्ति है और कितना कितना रेट में मिलत है तेला संगवारी हो। देख सकत हो ये पंडाल अभी बनने वाला है थोड़े से, अउ लइका मन अभी नहीं है संगवारी हो, तो अभी ये मन भी जात हैं खाना उना खाए। तो संगवारी हो, अगर हमर वीडियो अच्छा लगथे तो वीडियो ला प्लीज लाइक कर दिहो, अउ संगवारी हो ज़्यादा से ज़्यादा हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, अउ अपन दोस्त यार मन संग, सब्बो संग संगवारी हो, अपन संगी साथी मन संग वीडियो ला शेयर कर दो, ताकि ओमन के भी सपोर्ट हमन ला मिल सके। तो चलो संगवारी हो, हमन चलथन आगू डहर अउ दिखाथन आप मन ला आगू दी के नज़ारा। संगवारी हो, अभी मैं आया हूँ धरमजयगढ़, अउ देख सकत हो एक खड़े होटल के बगल में है संगवारी हो ये दुकान है, जहाँ भैया मन, एमन खड़गांव के हैं, मन बनात हे मूर्ति। तो संगवारी हो, अभी यहाँ पता करें तो यहाँ लगभग सब मूर्ति बुकिंग हो गए है संगवारी हो। यहाँ एक ठन बचे है जो कि बहुत बड़े वाला है संगवारी हो, हमला चाहिए रहिस छोटे वाला, देख सकत हो। अउ भैया मन बनातेच हे अभी, पूरा नहीं हो पाए है। तो संगवारी हो, यहाँ जितना आप मन ला मूर्ति दिखत है ना, सब बुकिंग हो गए है। तो कहाँ कहाँ के बुकिंग होए है भैया? संगवारी हो, बरतापाली, उगना, खड़गांव, जितना भी है पूरा धरमजयगढ़ एरिया के आथे संगवारी हो यहाँ मूर्ति लेहे बर। तो देख सकत हो संगवारी हो, काफ़ी बढ़िया बढ़िया मूर्ति है संगवारी हो। यहाँ भैया मन अपन हाथ से बनाए हैं एला, देख सकत हो। अउ कितना सारा तो संगवारी हो ओकर वो सांचा मिलथे ओला ढाले बर। अउ ये बहुत प्यारा दिखत है संगवारी हो, देख सकत हो। ये हर, ये दिखात हूँ आप मन ला, ये कलर पूरा पेंटिंग उंटिंग होए के बाद संगवारी हो एक नंबर दिखही ये हर। ये जोरदार दिखत हे यार ये हर। तो ये देखे भैया एती पेंटिंग उंटिंग करत हे। चलो संगवारी हो, खैर भैया के दुकान में हमर किस्मत नहीं रहिस ए साल, तो अगले साल ले फिर आबो भैया के दुकान में। तो हमन चलथन अभी दूसरा दुकान, काबर कि इहाँ ले लेके जाए रहतेन, लेकिन संगवारी हो हमर किस्मत नहीं रहिस भैया के दुकान में लगथे ए साल। इहाँ पूरा बुकिंग हो गए हे संगवारी हो। तो गाइस अभी हमन चलत हन दूसरा दुकान, काबर कि भैया मन के जो है पूरा बुकिंग हो गए हे संगवारी हो। तो चलो चलथन दूसरा दुकान और दिखाथन आप मन ला वहाँ के नज़ारा। यहाँ भी काफ़ी बढ़िया बढ़िया मूर्ति है संगवारी हो, बड़े बड़े है, जो मतलब आप मन 600, 700, 800 से लेकर के पूरा 1000 होती, जितना के आप मन लेना चाहत हो उतना के आप मन ला मूर्ति मिल जाही। देख सकत हो ये कितना बढ़िया बढ़िया मूर्ति है यार, बहुत बढ़िया मूर्ति है। पूरा नज़ारा आप मन ला दिखात हन घुमा करके, ये देख सकत हो आप मन, बहुत बड़े बड़े है संगवारी हो एती। आप मन जितना बड़े लेना चाहत हो उतना बड़े आप मन ला मिल जाही आपके बजट के अकॉर्डिंग। तो संगवारी हो, मैं अभी चूज़ करे हूँ 1500 वाला। तो जितना छोटा लइहो ते भी ओइचे संगवारी हो, बड़ा लइहो ते भी ओइचे, आखिर भगवाने के नाम तो ओमे जपना है, ठीक है। तो संगवारी हो देख सकत हो एती भैया मन, एमन, आप मन कहाँ से हो भैया? हाँ, तो भैया हो एमन दुर्गापुर कॉलोनी से हैं, जो कि एमन के दुकान में काफ़ी बढ़िया बढ़िया मूर्ति देखे बर मिल जाही। तो संगवारी हो मैं करे हूँ अभी 1500 वाला मूर्ति ला बुकिंग। तो अभी करबो हमन भैया करा 500 रुपया एडवांस जमा, ओकर बाद में हमन घर निकलबो, फिर हमन दूसरा दिन आबो अउ हमन भगवान जी के, बप्पा जी के मूर्ति ला लेके जाबो। तो संगवारी हो अभी हमन दे देथन भैया ला बुकिंग एडवांस, ठीक है। तो ये लो भैया पैसा, ठीक है भैया, आथन हमन। तो चलो संगवारी हो अभी हमन दे देहन भैया जी ला पैसा, ओकर बाद में हमन चलथन फिर रिटर्न। तो संगवारी हो अगर हमर वीडियो अच्छा लगही तो प्लीज़ वीडियो ला लाइक कर दिहो अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दिहो यार, हमन ला भी आप सबके सपोर्ट के ज़रूरत है। तो संगवारी हो ये देख सकत हो, एक बार फिर से दिखात हूँ आप मन ला घुमा करके। अउ ये है संगवारी हो राजमहल जाए के जो गेट है ओकर सामने में दुकान लगाए हैं भैया मन। तो चलो हमन चलथन घर। दशहरा मैदान में देखे बर मिल जही इहाँ बप्पा जी ला बैठारे बर काफ़ी बढ़िया संगवारी हो इहाँ मंच उंच बनात हे। तो गाइस चलो दिखाथन आप मन ला फिर आगू के नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। तो गाइस देख सकत हो ये है काफ़ी बढ़िया इहाँ मतलब बनात हे संगवारी हो। अउ नवरात्रि के समय में संगवारी हो एमे दुर्गा माता भी बैठारथे। तो अभी लागत हे आज मौसम भी खराब होने वाला हे संगवारी हो, देख सकत हो बादर मन ला कैसे दिखत हे, पानी वानी गिर सकत हे। तो चलो संगवारी हो, चलथन आघू डहर।